खोल के, मोए हेलीकॉप्टर से घूमबे जाने। देखो तो आज नई साल है और नई साल के दिन भी मैंने बिना साबुन के नहाओ। ये आदमी को तो कछु आसरो ही नहीं है, पतो ही नहीं है सुबह से कौन कहेगा, नहीं तो इसे कह देती कि ले आन दे साबुन। अरे, जे कहाँ गए थे? जाके देख रही। साबुन तो लिया जे, मैं साबुन भूल गओ। देखो तो नई साल पे अपने सपने के लाने साबुन लेबे भगत गए थे दुकान पे और मैंने कही थी कि साबुन बड़ा गओ सो ले आन दो, सो तो बिल्कुल अनसुनी करके भगा गए थे। मोए नहीं दिखा रहो साबुन। अरे इतई रखो, मैंने इतई रख दओ तो। अरे मोए दिखाई नहीं रहा, खुद आके ले जाओ, ठीक है? इतई रखो। अरे मोए नहीं दिखा रहो। इधर तो रखी थी साबुन, कहाँ गई साबुन? साबुन किते गई? साबुन किते गई ते की? काय करो फाड़ रहे? अरे मोए सपन्ने तो है, मैं सपो रह गओ। सो मैं का करूं? साबुन कहाँ गई? मैं अबे तो नई साबुन लिया तो। खा लओ मैंने। मैं कहा जा रही कि मोए दिखो ही नहीं आतो साबुन। अरे होतो तो दिखतो। मैं को खा गओ? हमें का पतो? क्या तुम साबुन लेके आए थे? वो नहाते होते वो खड़े थे, दिखानी नहीं है थी साबुन। अरे मैंने नहीं ध्यान दओ, और वैसे भी साबुन इतई रखो तो तुमने, सो कहाँ गओ, हमें नहीं पता। और नई साल है आज, मैंने बिना साबुन के सपो नई साल पे। किया सुना रहे, मैंने भी तो बिना साबुन को सपरो। और वैसे भी जब मैंने बिना साबुन को सपरो तो जे भी बिना साबुन ही के सपरे, ठीक है? हाँ। रामधई, जाने हमें कैसो आदमी मिलो, बिल्कुल चिंता नहीं है हमारी, कछु लेके नहीं दे सकत है। आ गए तुम, किधर गए थे? ने कछु नई साल आ गई, तुमने मोए ने कछु दो ठो साड़ी धोतियाँ नहीं लो दी कि मैं कहूँ पहन के घूमबे चली जाऊँ। अपने मन से बिल्कुल भी सहन नहीं लगाते हैं, कम से कम मोए तो लेके आते एक जोड़ी साड़ी सो उन्ना ले आते। नई साल आ गई, घूमबे जाओ तो कल फटे उन्ना पैरा के लो आ जाए, बेइज्जती ना हुज्जे मोई। मैं तो सोची थी कि नए साल पे नओ घर लेबे, उको उद्घाटन हुज्जे। लेकिन मो का मोई फूटी किस्मत, मोई पुराने घर में मैं जाने ही में रह रहे। ते क्या चिंता कर रही, मोए भी पता तो सब खबर है। अब मैं काम में बिधो, अब खेती हो गई, बोनी चल रही थी, सो बाजार ही लो जा पाओ मैं तो। मैंने सब प्लान कर ला तो लाने, देख तोए मैं घुमाबे लो चलो, हेलीकॉप्टर से घुमाओ तो पूरा मोहल्ला। तुम्हें हेलीकॉप्टर से मोहल्ला घुमाउने, घुमाउने है तो क्यों अच्छी जगह पे लो, देखबे लाक हो, घूमबे लाक हो। अरे जैसे कुआ तक लो चले, इससे ज्यादा दूर नहीं लो जा मैं, ठीक है? मैं उतारने कुआ पे हेलीकॉप्टर खेत में। तुम हल्ला नहीं कहा जाते से। इन्हें हेलीकॉप्टर से घूमने, मोए तो सोई घूमने तो। और वैसे भी हमारा आदमी हमें कहूँ नहीं घुमाबे ले जात। आज नई साल पे तो मोए हेलीकॉप्टर से घूमने, मैं जा रही इनसे कह रही। हमें तो ऐसो बेलवासो आदमी मिलो, बताओ, अब मड़ा में पिड़ गओ है, जैसे हर हाँक के आओ सुबह से। कछु तो टेनुआ नहीं करा था, टेनुआ करा था तो पैसा आउते, और मोए घुमाबे ले जातो। का होगा? का होगा, का होने तो, तुम्हें तो बैठो तो ना। ले, बैठ गा, बता। मोई बात सुन लो अपनी कान नाक खोल के, मोए हेलीकॉप्टर से घूमबे जाने। हेलीकॉप्टर? हाँ। देख तो हेलीकॉप्टर कहाँ से ले आऊँ मैं? चाहे जहाँ से ले आओ, अपने हाड़ बेच के ले आओ, लेकिन हमें हेलीकॉप्टर पे बैठने और घूमने। हम तुमसे कभू कछु नहीं मांगा था, लेकिन आज नई साल है तो हमें घूमबे जाने, मतलब जाने। तो अब आपके तो नहीं है साइकिल, साइकिल में तो बैठबे नहीं मिलो आज तक हेलीकॉप्टर में घूमने। फिर तुम्हारा का आसरो है? जब मैं बाप के इते घूमे आउती तो तुमसे कहाँ ब्याह करो? देख, हम लोग नहीं है देख रुपया, ना हम तोए बैठा सकत हैं, ना क्यों घुमा सकत हैं। रामधई, कितनो अंतर है, तुम्हारे बाप की तुम दो ही बेटा हो और तुम्हारा बड़ा भज्जा देखो तो कितनो कमाउत, इतने नोट छापत, फिर भी ऊकी घरवाली जब देखो झगड़ा ही करत है, न्याव ही मचाए रहत, और तुम तो 1 रुपया नहीं कमा के जाने। ये? सुन के नहीं कह रहे, ना हम कोऊ की सुनी चलत, हमें घूमबे जाने मतलब जाने। मोला नहीं है पैसा, देख, अबे नहीं है। फिर कब आए तुम्हारे पैसा। देख, नई साल पे क्यों घूमबे की जरूरत नहीं है। हम देख अबे हाल लाया हूँ, तिली लाया हूँ और फटाका कहीं अपन ऐती बनवाए और तिली के लड्डू खाएं बढ़िया, कैसो लगे? हमें नहीं खाने लटाका कन्या, ठीक है ना? हमें तिली इली के लड्डू खाने, हमें घूमबे जाने मतलब जाने। लटा खाने मग्गा की। हमें नहीं खाना फटाका कन्या, हमें घूमबे जाने हेलीकॉप्टर से, देख, ठीक है? मोला तो पैसा नहीं है ना, मैं तो घुमा सकत है। तो खाने हो तो फटाका कन्या बनवा बढ़िया, अपन ऐता ही खाएं। राम दी, सही में मोरो तो बिल्कुल नाक में दम है। ई आदमी से मैंने जिंदगी में कछु नहीं मांगो कि मो धुतियां लिवा दो, ऐसो कह दो, वैसो कह दो। वो तो आज नई साल है तो वो मन हाव होगा कि घूमे आओ, बढ़िया घूम फिर आओ, कहूँ नई नई चीजें देखे आओ। लेकिन जो आदमी, उको तो इतनो सो आसरो नहीं है कि चलो अपनी लुगाई की इतनी सी इच्छा पूरी कर दो। ऐसो ढोर सो आदमी मिलो, बेलवा सो। अरे भाई साहब। हाँ? भाई साहब, मैं जो कह रही थी, हैप्पी नई साल। हाओ बहू, तुम्हें भी नई साल मुबारक होवे। और मैं जो कह रही थी, जा कहाँ रहे तुम? हमन तो ना दिल्ली तक जा हेलीकॉप्टर से घूमबे। हेलीकॉप्टर से? हाओ। अच्छा, सो ऊके लाने का करने पड़ा? तुम बुक करे आए हो जो है ना? हाओ, तुमन भी पैसे दे 10-10 हजार दोई जने, सो तुमन हम ही लोग चले चल रहे हो सो। 10-10 हजार? हाओ। भाई साहब, 10 हजार तो पिलात के रुपया कहाउत। और मैं जो कह रही थी, अब देखो एक ही घर में रात है, पैसा तो हम बाद में दे दें, इतनो तो भरोसा है ना? भरोसा तो ये है, लेकिन पैसा अबे मोलो भी नहीं है। तुमन सोच लो, दो जने विचार बना लियो, सो फिर मैं बता जब मैं आऊँ तो वहाँ से तरक। हाँ, ठीक है। 10 हजार रुपया, ओ मताई, जे तो कछु ज्यादा नहीं होता, वो भी एक जनन के 10 हजार। लेकिन कछु ज्यादा नहीं होता, मैंने है ना इनसे कछु नहीं मांगो हुआ। और वैसे भी नई साल है, नई साल में 10 हजार रुपया लग भी रहे तो का दिक्कत है? मैं तो जे हूँ घूमबे, और इन्हें भी मना ले रही, अब्बे हाल जा रही। का कर रहे हो? देख नहीं आ के फोन चलाओ है। अच्छा, मैं जो कहती, भाई साहब नहीं आ, सो बे जा रहे घूमबे हेलीकॉप्टर से। हैं? अब देखियो, बे कह रहे थे किराया लगना ही है, सो तुम आए चलो। और घर के आदमी कहा तो अपन उतनक से पैसा बस दे दें उन्हें, बढ़िया घूमे आए हैं। हाँ, सो तुम माने ना। अब देखियो, तनक से पैसा बस तो लगने हैं, घूमे आउते बढ़िया, घूमबो जरूरी रहत। का घूमने? वो हेलीकॉप्टर से घूमने? कहूँ को पंखा खराब हो जाए, कि लाइट चली जाए, पंखा बंद हो जाए, सो गए सो बचे का? अरे ऐसो होत होतो ना तो करोड़ों आदमी तो घूमबे ना जाते उसे। ते मैं तिली लाया हूँ और गुड़ लाया हूँ, सो तिली और गुड़ के तो बनाते लड्डू। और ये तो घर तो आटो रखो ही है, सो आटे की बढ़िया फटाका कहीं ऐते ही घर बनाओ, बढ़िया ऐते ही खे अपन में। अरे फटाका कन्या तो हर साल खात हैं, अब देखियो ई साल कछु नौ सो है, देखियो बढ़िया घूमे आउते, बढ़िया हमेशा याद रहे कि हम नई साल पे घूमबे गए। कछु ना खाने? नहीं। तो हम लटा खुआ बढ़िया। हमें नहीं खाना फटा ना लटा, तुम बस घुमावे ले चलो हमें, ठीक है? देख पैसा नहीं है, मैं देख गुड़ ले आवे जाओ, आई वो तिली ले आवे जाओ, सो बढ़िया लड्डू बना दे, लड्डू खे अपन। आगे को लगो जो आदमी लुगा लगाई के मुंह में, का बताऊं सही में बरगांव ऐसो आदमी मिलो। और जिज्जी देखो, देखो तो इतने राज से रह रही, फिर भी लड़त रहत है वो भाई साहब से, इतनो कमाउत भी है वो। और वैसे भी देखो तो, मैं कौन हमेशा जात घूमबे के लाने, नई साल है सो कही है, लेकिन ये आदमी को इतनो भी आसरो नहीं है, लेकिन मैं तो घूमबे जाई के रहे हूँ। और ये आदमी के राज में मैंने गांव से बाहर कड़ के नहीं देखो कि टीकमगढ़ का कहाउत तो बाजार कहाँ लगत और का कहाँ होत। देखो तो, और वैसे भी जब से ये आदमी से ब्याह भओ ना, सो फूटी किस्मत हमारी, घर ही में परे रहत हैं, घर ही में खाओ, घर ही में हगो, ना घर से बाहर निकरो, ना घूमबे जाओ, ना कछु। दिमाग ही खराब है। लेकिन मैं ना ऐसी मानो, मैं तो घूमबे जे हूँ, मतलब जे हूँ। चाहे आदमी अपने हाड़ बेचने पड़े, चाहे जो करने पड़े, पैसा दे है वो भाई साहब, हाँ, और हम जे हैं घूमबे। और एक काम कर रही, जिज्जी लो जा रही, उनसे पूछ ले हो कि का का ले जाने पैक वैक करके, सो बढ़िया खाना पीना धर ले हो, बढ़िया घूमबे चले जे हैं। और धुतियाँ भी नहीं है मोय लो, अब उधर जाने हेलीकॉप्टर में, सो नई धुतिया पहन के जाना पड़े, तबही तो अच्छो लगे। अब मोय लो तो है नहीं है, और नहीं से मांगे ले रही एक आध धुतिया, हाँ वे तो अच्छी हैं, दे दे हैं मोय। बता, इतनी टाइम होन जा रही, 12 बजे बाहर गए, इनको नहीं पता कि कितने गए हैं, कबे आए, कबे घूमबे जे हैं। का कहें हम अपने आदमी को, सही में बिल्कुल भी टाइम टाइम नहीं देखत यार। जीजी बैठी यहाँ हो? हाँ। अच्छा, तैयार हो गई? तो कैसो दिखा रहा जो बता? मो तो तैयार सी दिखा रही, कहाँ जाने? घूमबे जा रहे हैं हम तो। घूमबे? कहाँ? अबे कह रहे थे हेलीकॉप्टर से जा घूमे, अब जे माई क्या दूर दिल्ली मिल्ली ताई। अच्छा, हाँ, हाँ, अच्छी बात है। हाँ, सो अकेली अकेली आ जाने आउत है, घर में हम भी तो रात, संगे चलें। संगे? हाँ, अब देखियो, संगे जे है सो बढ़िया आधो खाना पीना तुम बना लो, आधो मैं बना लेहूँ। ते का बनाए, भटा कइयाँ? अरे भटा कइयाँ, हाँ, तुम बना ले जो अच्छो सो, ठीक है? और मैं ऐसे कछु बना लेहूँ हल्को फुल्को। मैं जो कह रही थी, अब मोए तो सोई जाने हैं, सो तुम्हारे संगे चल रही हूँ, हेलीकॉप्टर में घूमे आऊँ, एक आध धुतिया दे दो, सो अभी मैं अबे हाल 1 मिनट में आ रही, बदल के तैयार हो जाऊँ। तोसे कीने कह दई कि ते हमारे संगे जाए? अब भाई साहब तो पूरे गांव में ऐसे राई सो बगाए ले फिर रहे हैं कि घूमबे जा रहे हैं, हम घूमबे जा रहे हैं, सो मैंने कही कि हाँ चलो मैं भी चल रही। वो सब तो ठीक है, पैसा है वो तोए लगा? पैसा हाँ है, हमारे आदमी लोग बहुत पैसा है, और वैसे भी भाई साहब तनक दे रहे हैं, कछु बाद में उनके चुका दे हैं। तो मामा भाई साहब हमारा आदमी है, ठीक है, वो केवल हमारा खर्चा झेले, गाँव है खाना लो आ जाए और ना तुम्हें लो आ जाए, ठीक है ना, पैसा हो तो सोच के जावे की, ना तो अपने घर ही बैठो, ठीक है, तो कोई जरूरत नहीं है हमारे संग जावे की। पैसा तो है हमारे लो, हम दे दे हैं तनक देर में भाई साहब पैसा, तुम पहले हमें धुतिया दे दो, हम तैयार हो जाएं। धुतिया ते मोसे मंगावे आ गई ना, कही कि मोए लगा पैसा, इससे अच्छा तो नहीं ले लेती, का पता नहीं है कि नई साल आ गई, घूमबे जाने आउत यार। अरे वो तो अब धुतिया गए थे बाजार, पसंद नहीं आई, वो दुकान वालो आया खराब, सो नहीं लई धुतिया, और तुम दे दो। ठीक है, मैं देखत हूँ, खा डरी मरी उज्जर धुतिया तो डाल दे। डरी मरी अच्छी सी लिया जो। हाँ, वही तो क्या देखत हूँ। हाँ। देते हैं बैठी। हाँ। ले मैं जा तिली लिया लड़ुआ बना के। भैया पूरे लड़ुआ ना बना लिए, बुड़की हो लगावे भी के छाने। जा इतनी सी तिली, मुट्ठी भर है। सो का होगी, दो जने तो हैं पनो। हाँ, सो ई में है ना, एक ही लड़ुआ बनना, वो मोए खा लेने। वो मत आई रिया, जा तिलिया, इमा तिलूला ही तिलूला है, तुम ही खा लो ऐसी तिली। तू का कर रही, बगड़ा आई, बहुत मांगी गया आई। इते घरे कहाँ ले आया तिली, उते ही खा लेने थी दुकान पे। और सुनो, ना हमें तिली खाने, ना कछु खाने, हमें पहले घूमबे जाने। अब ना तो लड़ुआ मिलने, अब ना तो भटाका कहीं आया, ऐसी भूखी रहती है, और तो जाने जितना घूमबे सो जा, हम तो ये जा। पैसा दे दो जो, ठीक है, नहीं तो है ना तुम्हें बेची आओ मैं एक आध दुकान पे। बोला नहीं है पैसा वैसा। जो आदमी है ना, बहुत ज्यादा मुँह चलाउन लगो। इके मुँह में तो मोए टाँके लगाउने 10-15, बहुत करान लगो। एक तो पैसा नहीं देता और मैं कछु कहूँ कि हाँ चलो घूमबे चलो, सो वहाँ ही मना कर देत। लेकिन मैं तो घूमबे जे के रहे हूँ, चाहे को फोन बेचने आ, चाहे जो कछु बेचने आ, पैसा ले आऊँ मैं अपने हाथ में और भाई साहब वहाँ दे हूँ और भाई साहब मोए घुमावे ले चले। यहाँ गई होगी तब जाए। भारती। हाँ भाई साहब, मैं तो हो गई तैयार। तुम तो हो गई बहू, लेकिन तुम्हारी जिठानी हो गई तब जाए। उनको नहीं है पता, फिर तो ऐसी फिर रही थी, बा ऐसे बगराए भी नहीं हुई तैयार। और मैं तो हो गई तैयार। और मैं जो कह रही थी भाई साहब, पैसा तुम बाद में ले लज्जो। अब पैसा तो बोलो है 50,000 हते जैसे, लेकिन मैं दिल्ली लो जैसे बजा नहीं कहूँ मैं लाना है। एक मंगलसूत्र लेना है, धुतियाँ अच्छी महंगी महंगी 5-5 हजार कितना सुबह में क्या के मैं ना दे पे पैसा है। हाँ, हाँ, वो तो बात ठीक है। और बात ऐसी है कि है ना, कौन जाने यार घूमने के लाने, मोए अकेले यहाँ जाना है, सो तनक से पैसा तो होने तुम्हारे जेब में, और बाकी हम लौटते नहीं दे दे तुम्हें पैसा। अरे उसे मंगा लो हल्के भज्जा से, कैसे मैं देखो दे नहीं पियो, कैसे मुँह तो हो गया सौदा लो, हमने देखो बिलाल, और मोड़ा खलुआ उन्होंने लगता। अरे भाई साहब, तनक समस्या है पैसन की, नहीं तो हम तुमसे कहते ही नहीं है। अब तुम तो बड़े भाई साहब कहाओ, तुम ना देहो मदद, सो पे को दे है, बताइयो हम कहाँ से मंगा ले पैसा? अब इनने बैंक से नहीं निकलवा पाए, इनकी यहाँ गलती। अब सो का कहे तो पे नहीं जाओ, फिर हम दो है गम खाओ, अगले साल चली गयो। अब देखियो भाई साहब, अगर तुम जा रहे हो तो अब इतना बड़ा हेलीकॉप्टर हो तो कोनो कोनिया में मैं बैठ जाऊं, जगह ना हो जैसे मोए पंखा पे टंगा दे जो मैं होते बैठ जाऊं, लेकिन लुआ चलो तुम। पंखा पे बैठने? बहुत पागल मागल हो गई कहते हैं, मैं वजह पंखा पे, वो तो बहुत तेज घुमात वो। अच्छा, तो हाँ, कोनो कोनिया में बैठ जाओ, सीट ना मिले तो नीचे बैठ जाओ, लेकिन लुआ चलो। बहुत पता है हेलीकॉप्टर के लिए अच्छी गई कि 1000 लग जाते, 1000। अब भाई साहब, अब तुम लुआ चलो हैं, जब लौट आता है ना, सो मई से बैंक से पैसा निकलवा के हम तुम्हें दे दे हैं पूरे पैसा, बस लुआ चलो, मोरो बहुत सपनो है। अब ज्यादा जिद क्या तो मैं व्यवस्था क्या था पैसे की, क्या उसे लाया हो तो हाँ, हाँ, कर लो तुम व्यवस्था, और जब तक मैं बैग लगा ले आई। बैग तो लगा ले, लेकिन दे दीजिए, पहले बता दिया, हम तो हुज्जे बाद में। दे दे हैं पैसा, तुरंत दे दे हैं। ठीक है, तो तज्जा हो जाओ। हाँ। क्यों आ गए थे तुम्हें? 2 घंटा हो, कब से तज्जा हो के मैं बैठी हूँ जो लड़का, उनको मेकअप तक होता है पूरा। आ जाए, अब हो जाए। अरे मैं होते ना टैक्सी का आवे, तो फिर अपन हेलीकॉप्टर को नहीं दिया होता ने, मैं होते हेलीपैड होते तो कैसे नहीं अपन फिर? चलो, चलो, जल्दी। भी चलो देखो। वो जा कै रहा कि संगे बहू चल रही, उन्हें पैसा नहीं है, सो मैं दे दूँ पैसा, अब तुम लाएगी ना उसे, ठीक है? हाँ, हाँ, ठेका ले गाँव में, बहू को ठेका ले, भंजन को ठेका ले। तुमने का कही उसे, पहले जा बताओ कि हम हेलीकॉप्टर से घूमने जा रहे हैं, हमें वो फूटी आँख नहीं पता, सुना भी हमारे संग ना चली जाए। अरे तो बहू का तो बाई बच्चे समान है, मोए लाना तो जैसे हैं, मतलब अब जो बराबर ही हैं जैसे। एक काम करो, ई बगलू के टांग लो, कन्या ले लो, बाई बच्चा समान है सो। तो ना आज ना हो, ठीक है, अब तल हमने का कह जैसे जाई तो, अब के ईद के बहुत सपनो है मो। सपनो है, हमने सबे सपने एक दाव में टोर दए, ठीक है, बा ना जे हमारे संगे सो ना जनता, हम नहीं जाए, दोनों हमारा का, हमारा नहीं जाना। ए? जा, जाओ, उज्जै लो आप। तो मान जा, ठीक है, बात तो ना चलान दे, संगे ना दे, आदमी का कहें बता के अपनी बहू के मीत नहीं है जीवा बता। बहू के मीत नहीं है, सो चली जावे ना, की ना रोको, गोड़े पकड़े हम के, लेकिन हमारे संगे नहीं जा सकत, हमें अपने हेलीकॉप्टर में अकेले जाने घूमने। एक तो चिंता नहीं क्या, मैं कहूँ पछाई डाल दे, पछाई जिते इंजन को धुआं फेंक दे, बैठा दे मैं उके। मैं जो कह रही थी भाई साहब, चार धुतियाँ तो धर ली मैंने, पाँच छह और धर लो। पाँच में का हो ना, 15-20 धर लो। बांध ले, बोई बांध ले, बोई। साल भर रेवे जा ना मैं। ते ना बोलेगा बीच में, ठीक है सो। ना बोलेगा बीच में, लो जा सो इज्जे। धर लो तो देख धन्य हो वजह से। हाँ, हाँ, ठीक है। ते का लेने लगत बहू के लंगा? ये कहू पछाई डाल दे कहू, ठीक है? माँ से तो कहू। पैसा देगा के नहीं? पैसा बाद में दे दे, लौट के दे, जाके ही है। वो तो दे देना सबे लौट के, एक तो पहले बता देते ना हमें, सो हम ना तब जाओ ना, हमारा मोड़ा तब जाओ तो ठीक है, चले जाते तुम दो ही जने। आओ, सो वहाँ बैठा ले तो वहाँ से, बड़ी तज्जा हो गई। हाँ, उगे लो आके जाना सबको, बिल्कुल, सबको ठेका लगा कि हमारे संग चलो, हमारी मूड़ पे बैठे चली गयो। ऐ तो जान दे, गम खा जा, तो सामान लगा चल, चली जा, जा कम रोएंगे तना के लेन लगा तू बहू से। कहाँ ढूंढ भी लगे हो? अरे मैं भटा लिया दो, भटा का कहीं कौन है थी? ले लो है वो भटा। भटा? आओ। जो एक ठज्जा भटा। तो तुझे तो खाने में तो रोटी खाई लई। मोय नहीं खाना भटा का गंजा। तुम एक बाई सुनो कि मोय से 10 बाई सुनो हो। मोय पैसा दे दो तनक से, सो मैं जा रही उनके संगे घूमबे, वहीं से कछु ले आओ तुम्हारे लाने अच्छो सो, ठीक है? और मैं जा रही, मैं तो जा ही रही घूमबे के लाने। मोला पैसा नहीं है, उन लो पैसा है सो मैं जा घूमबे। तुम्हारे लो तो कबू पैसा नहीं रहा, तुम तो जिंदगी भर कंगाल ही हो और राने है तुम्हें ऐसो। अब सुन लो मोई बात, ये भटा का गंजा तुम ही पेड़ लो, मैं तो जा रही घूमबे के लाने। अब तो नहीं जा सकत। काहे नहीं जा सकत? पैसा नहीं है, कौन से जे? मैं तो अब ऐसे ही जा रही और लौटे सो फिर दे दे हैं उनके पैसा। कौन से दे दे? दे दे हैं, तुम्हारे बैंक में से निकाल लिया है। मोए खाते में को नहीं है। तुम्हें इतनी सी समझ नहीं है कि मैं को रोज रोज कहत हूँ कि घूमने चलो, हैं? और वैसे भी तुम्हें नहीं जाना, सो ना जाओ, तुम्हें जाए मरना सो होते मरो, लेकिन मो तो घूमने जाना मतलब जाने। और जे भटा का गंजा जिंदगी भर से तो खा रहे, और जो रोका है तुम्हारे राज में। जो भटा दे, आज तक नहीं तेने खाओ, जो सफेद बा। जो किरा वालो, मैं कबू खात भी नहीं है, तुम्हारी खात जी किरा भटा। देख, अकेले भटा दोई बनाम नहीं, मैं आलू मिला दे, टमाटर मिला, तनक मिर्च, धनिया, सो इतनी हो जाए सब्जी, सो दोई जने खा ले। मोय नहीं खाने, तुम्हें खाने से ये भटा का गंजा बनाओ, तुम तो कछु लो करो, लेकिन मोय सिर्फ घूमने जाने। तै मोला नहीं है पैसा, तो जाने सो जा, हम लोग पैसा नहीं है, तो जितना जाने सो जा। हम तो जे जा रहे हैं घूमने की लाने, और भाई साहब से कह दे इनसे मंगा लो पैसा, सो बाद में तुमसे पैसा मंगा ले, सो दे दज्जो, ठीक है? सो हम लोग है ही नहीं, हम कहाँ से दें? चाहे जा से दो, चाहे अपने हाथ बेचो, चाहे खुद बिक जाओ। तो नहीं जाने। हमें तो जाने, हम जे जा रहे हैं, अब बेहाल जा रहे हैं। तो समझ में नहीं आई क्या? नहीं जाने? नहीं आओ तुम्हारे समझ में, तुम्हारी बातें तो बिल्कुल नहीं आती। जो बैग मैंने पैक कर ला, उनमें पाँच छह धुतियाँ धरी और मैं जे जा रही। अरे नहीं जाने। अच्छा, क्या कर रही? आई तो रही। आ रही ला, का किसी आँख रे, जल्दी जल्दी चल। बस पहुँच नहीं पावा ठाणे ठाणे। यूं खुद कढ़ाई, शायद ज्यादा लगे। चल। जल्दी आ। बहू से कह दे भाई। अरे बहू तो भाई साहब तैयार हो गई है। भाई साहब मैं जो कह रही थी, तुम हमारा बैग ले लो, हम बाबू यहाँ ले ले रहे हैं। आ जाओ बाबू। क्यों नहीं जाने? सही है। क्यों नहीं जाने? चल। कहाँ चल? मैं तो जा रही हूँ घूमने के लाने। नहीं जाने। अरे तुम में लगे लो गज्जा, हम तो जे हैं घूमने के लाने, चाहे जो हो जाए, ठीक है? तो जाना नहीं है, चल। ऐसे कैसे नहीं जाने? तो देख, सुन ले दाऊ, ते लो ना दे देई खो। पैसा मैसा नहीं है हमन लो। ऐसे कैसे नहीं है पैसा? भाई साहब, तुम पैसन की चिंता ना करो, पैसा तो हम जैसे तैसे दे ही दे हैं जोड़ के। चलो, चलो भाई साहब। पैसा नहीं है, देखो तो नहीं हम लोग जाए फिर। चलो तो फिर, चलो टाइम। देखो तो भाई साहब, तुम अपने हो के देखो तो। चलो, चलो, हमें भी चलना है, तुम वो घूमने जा, हमने सुना। अरे, हमने सुनी तुम घूमने जा, हमारा लाओ चलो यार। घूमने तो जा, सब वो खो तो तुमने है नहीं है। सब हम वो नदिया बदिया मिले सो। पहले जा बताओ, गाँव भर में डंका ठोक के आते थे हम घूमने जा रहे हैं, हैं? ये लफतियाँ ना लो वाले संग पता नहीं कहाँ कहाँ से हमें कौन चलो नहीं, सो हमें जाना है भाभी। हमें चलने संग है, हम नहीं सोए सो। इतने नहीं लोया ने, हम कौन गाँव भर को ठेका ले? मिले, उतने ये खजूर ना ना, को कह रही, की ने कह रही? अरे मैंने ती बगल से सुना लाई थी, मैं ती तो खड़ो थी। देखो हम चले। हमें नहीं लोया ने को, ठीक है ना? चलो सब जने चलो, हाँ। एक से भले दो। हाँ। हाँ, हाँ, तुम्हारे बाप को तो हेलीकॉप्टर है ना। अरे हम पहियन पर लटक के लेके लो आओ, चलो। अरे हेलीकॉप्टर पर बिठा रही बिना सपने अच्छे उन्ना मुन्ना पे किया, सज किया जब बिठावो। रुक जाओ तो हम 2 मिनट हम रुके हैं, ठीक है, जल्दी दौड़ के। करा ना जाए देख। अबे नहीं कर रहे, हम रुके हैं, ठीक है, हमने कही तो। जल्दी जाओ। जल्दी चले। और जाते पैसा लेके हम रुके हैं जो लोग। बैग किधर टांग लो, देख लो पैसा हो सो लुआ दे, ना तो हम तो 1 रुपया ना दें। अच्छा, नहीं लुआ जा, पैसा कहाँ से ले आते हैं ना देव के पैसा तो? बोला है नहीं यहाँ। दे दे। तो पैसा मैसा नहीं है जेब में तो काहे घूमने की शौक का है? ऐसो हो सकत के कोई माँ की बात है तो भली है, दे हाँ, दे। बाप दे दे सो लुआ जा, हम तो ये जाए। माँ की वाले कहाँ दे? कहे कौन उनसे ब्याह करूँ, हमने इनसे ब्याह करूँ, जी दे हैं पैसा। पैसा तो नहीं तो इतने बेचे हम आई क्यों, ठीक है? कैसे भी मान तो भरा ही नहीं है जावे बिना। वो कौन 10 रुपया ना दे। ये तो तुम्हें तो लाख मिल जाने। एक काम करो, हम पैसा जोड़ के दे दे हैं, मायके वालन से मंगा लें कछु, ठीक है? लेकिन चलो घूमबे। अब दे दे, माँ के दादा से मंगा ले, अपने भाई से मंगा ले, चल अब। ना देना मैं पैसा, तो तुम्हारी पूरी चौथ के बाहर बेच दे मैंने, ठीक है? बाहर बच्चे लो तो है नहीं, और कछु कहा दी मैं जा के रहा, कि बुक तो कहो है, कौन पैसे लगाते हैं समय बड़े के। चलो जान दे उके। उके माँ के बात हुआ, कंजूस है, कछु लो तो है नहीं, उके तो 1 रुपया नहीं देने उके बाप को। अरे हमारे मायके वाले हैं, अमीर हैं, पैसा तो दे ही दे हैं, और वैसे भी चलो जल्दी, नहीं तो ट्रेन छूट जाए है। आगे दूर हो। हाँ, उके बाप ने साइकिल सुधवाई थी, पंचर के तो पैसा नहीं दे, तो पैसा दे दे। ऐसो कछु नहीं है भाई साहब, चलो तुम। चलो, चल। अब आराम दे काम में तो खाती। चप्पलें तो मैंने पहनी ही नहीं है। पहन लो, पहन लो, हेलीकॉप्टर में कांटे लग जात। चलो। ये नहीं जा सकत, धावा बैग है। ऐसे कैसे नहीं जा सकत? जे हो मैं अपने गोड़न से जे हो, ठीक है? नहीं जा सकत। और देख, दाऊ तो लोआ ना दे जे ही को। बे काहे ना लवा जे? जब उन्हें पैसा दे दे हो तुम, तो बे लवा ही दे। वो सब पता है, बाद में बिल हमें पे फटवा दे। हम जाके रहे और हम घूम के आए हैं। देख, मोर नहीं जानने न था, ये तो ही रुक। कैसे, कैसे? अब हमें नहीं जाना, ठीक है? ठीक है भाई साहब, अपन हो चलो। हाँ भाई साहब, चलो, चल। ना। ऐसे कैसे हम तो जाएं? ये बहुत ही जानी है, ये होते कैसे जाए? इसकी वजह से ना पूरा जावे को प्लान खराब होगा, ठीक है ना? अबे हम घूमन जा रहे हैं, का ले लाओ तो मैंने। ते दे दे, ठीक है, पकाएगी फिर जरूर हो रहा। चल, चल। अरे बोलो, पैसा नहीं है तो लुआ ना जज्जे। पैसा ऐसे कैसे नहीं है? तुम पैसा दे हो, ठीक है, और हम घूम के आ रहे हैं। देख दाऊ, हम लोग नहीं है पैसा, और खान देने नहीं है, अगर वो ते लुआ जे, तो इसे शॉपिंग का हुआ है, और तो जे अच्छी खाज लगे, सो तो देख, ते देख ले अपने तो का कर ले। तो मेरी लुआ जाओ भाई, मैं कहाँ से दे पैसा हाँ, तो लुआ ना जा, जी में तो जी जाओ। अरे भाई साहब, ये तो झूठा बोल रहे हैं, इनकी बातें वो कुत्तन की लातें। चलो, पैसा तो दे ही रहे हैं हम, चलो भाई साहब। मैं नहीं लुआ जब तक वो नहीं किया, हमें गए हो आफत पे दे बेहाल। ए भाई साहब, अगर तुम हमें लुआ ना गए ना, सो हमने है ना सुधार के धरेगा तुम्हें। ज्यादा ना चल लिया, ठीक है? मैंने पूरी रीसो मसे उड़ा दे, बाप के नौकर लगे, इतने के घूमने की शौक रही तो पहले से क्या नहीं पैसा कटवा के रखे थे? मैं क्या हो लाइन लगी, वो कह दे वैसे हमें लुआ तुम चुप रहो, तुम्हारा भी तो दे मोला का और रूम लगो है। ये अंदर गए, ये लुआ लीजिए भाई। भाई साहब, सुन लो, हमें घूमने जाना है, मतलब जाना है। देख, ते अपना मुंह बंद कर, ठीक है? बहुत टाइम से चल रहे ना, पका के मैंने मुंह ही समझ सकता है। अच्छा। देख, ना खाती घूमने की तो पहले से रखती ना पैसा जेब में। पैसा दे रहे हैं, कह तो दई, और का मुंह ही समझ सकता, तुम्हारा बाप को राज चल रहा हो कि मत सकता है? तो बाप को राज चल रहा, बनी फिर रही बेकार ना घूमने जाने हैं। एन चिल्लाने उनने ऐसे कैसे मना कर दी कि हाँ नहीं लुआ जाने का है, हम भड़िया डाकू आए कि तुम्हारा पैसा खा के भाग जाए, घर के तो आदमी आ, दे दे पैसा। तो हल्को भाग जा तो कह देबे कि लुआ जाओ। नहीं लुआ जाने, नहीं लुआ जाने, ठीक है, इतनी पैसा लुआई है ना, अकेले जाऊँ मैं, हमारे संग नहीं जा सकते। तो चल ले आई घूमने जाना ही है। अगर भाई साहब तुम हमें घूमने ना लुआ गए ना, तो हमने देख लो भाई साहब तुम्हें, हमें तुमसे जा उम्मीद ना थी कि तुम लुगाई के दब्बू हो। लुगाई ने जैसो कह दे, सो वैसे ही मान लो। अगर ते इतनी गुस्सा ऊपे दिखाओ ना, हल्के भाग जाबे, तो वो पैसा दे दे बहू। बे ढोरा है, उनकी अकल में कछु नहीं घुसा था। गुस्सा दिखा जने का का, लेकिन बे नहीं सुधरा, बे नहीं सुधर सका। तुम चलो घूमबे। अच्छी जबरदस्ती है, बहुत बेसमझी फिर रही, नहीं लुआ जाना, ठीक है? तो जबरदस्ती नहीं है, हम तो पैसा नहीं खा के बैठे। देखो जीजी, हम तुमसे प्यार से बोल रहे हैं, तुम का बोल रही, हम बेशरम है। ते तो बोली बहुत प्यार से, सुन नहीं, मैं 1 घंटा से कितने प्यार से बोल रही। हमें तुमसे नहीं बोल रहे, इनसे बात कर रहे हैं हम। चलो भाई साहब। हमारा आदमी है, हमें ले जाओ घुमावे, तो आदमी नहीं तो नहीं ले जाते, अपने आदमी के संग जा, ठीक है? हमें नहीं जाना है, हमें तो तुम्हारे आदमी के संग जाना है। चलो भाई साहब। तो ये साइड में ले जेठ के संग घूमने में जबरदस्ती है। हमें तो जाने हैं घूमने, चलो भाई साहब। क्या नहीं जाना है? ये रोक लो, ये समझा दो, ठीक है? बहुत मोह चल रहा है। सास के अब ते ढुक जाए, मैं हाथन उसे नहीं, हम कछु कह लेंगे, ताए तो गोड़े टोड़ा हम। अरे लुआ जा, पैसे भी चाहिए। 1 घंटा सुन में लगो मैं बहू की गाय, तू पीछू। पैसे दे दोगे, मैं लुआ जाऊँ। मोला के दे, कौन मैं तो खाएंगे कमाऊ। हम जितना कमाऊ सो बुआ खाए सो जाता, बे बोनी में लगा खाद लिया, बीज लिया, जुताई के दे। सारे ते मुझसे दाती ना कह, के मैंने पुए पैसा था, बोनी का पैसा मैंने था पुओ, लग गत को। भाई साहब, हम का करें, इनके 1 रुपया को पता नहीं चला, जाने कहाँ उड़ाया हो, लेकिन तुम घूमने चलो। हाँ, हाँ, ये काम को, ये कन्या ले लो, ठीक है, घुमा लिया, हमारे तो ही घर बैठे यार। पहले मेरी फिल्म बनाओ, फिर जा घूमबे। पैसे दे चुपचाप। मोला नहीं है, देख ले, ले देख ले। तो ते कैसे रोक रहा हो के? अच्छा हो जा, तो पैसा दे दे कितने? तो जा तो कहता कि बाद में दे दो मैं। मोला नहीं है ना, मैं बाद में दे दूँ। सासी गुण तो हमारे आदमी में है भाई, पूरे गांव में हल्ला ठोक के जाने कि हम घूमने जा रहे हैं, विदेश ने क्या होते, सब लोग घूम के आ रहे होते। हाँ, हाँ, तुम दो जन हमसे देख गए थे ना, लो हमारी धुतियाँ रख लो, लो हम नहीं जा रहे घूमने के लाने। अब पड़े तुम्हारे कलेजे यहाँ शांति, ठीक है भाई साहब? लेकिन हाँ भाई साहब, तुम अपनी आइंदा से शकल ना दिखा दे जो, तुमसे हमें जो उम्मीद नहीं थी कि तुम हमें संगे ना लुआ जाओ। हाँ, हाँ, तो अब आपके घर में तो शकल ना लगते, चला जा। जैसे, ठीक है? अब चला, अब मान गई। भागो। आ जल्दी, लड़का तो छूटेगा। अकेले जा, मोहना के घूमे यहाँ। लुआ लिया तो चली जा। देखो तो जा का का ले जाई थी। हाँ, हाँ, तुम्हारे बाप की हाड़ ले जा रहे थे, अब मिल गई तुम्हारे कलेजे हाँ शांति। देखो तो आज नई साल है, फिर भी तुमने इतना कलेश करो, जोनी के हाथ नक से पैसा दे दे भाई साहब, हाँ, लुआ जा हमारी घरवाली, हाँ, घुमा लिया। है, खुद तो खुद नहीं घुमाता, कहूँ ना मोय घुमाऊं दे, जो बड़ा आदमी, जो ठटरी आदमी, इको कंडा कर दे, बिना घुमा के लुके आनो। इके राज में तो ना तो सुख से खाए हैं मिलत, मैं भटा लटा का कन्या खात रहा, और नई साल पे भी बेई खाओ, और साबुन से नहाए हैं, लो नहीं मिलुआ। जो आदमी, मुंह पे इतना कल से लगा कि मैं का बताऊं, जिंदगी बर्बाद हो गई। कोनो दूसरा मिला होतो ना तो उके संगे भाग जाती, मैं तो छोड़ देती, लेकिन मैं तो जो सोच रही कि चलो कोई बात नहीं, अब ब्याह होगा, जे सो आदमी मिलो से निभाने हैं, लेकिन तो नहीं उन्हें शर्म मात्रा। ले जल्दी जन्म दा भी होने की जाओ। चलो, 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 अपन चल रहे हैं संग। भाई, कितने हैं भी हुए? कितने गए? ये तो निकाल गया, तो मैंने कहाँ जाओ है? हमारे संगे जाने दो। संगे जाने दो हम उनको। हाँ, तो मनो जाने लो चाहिए, तो निकाल गया, कहूँ कि? कब है? सही बता। हाँ भाई। कोई, अच्छा है तो। चल, चल, चल। हेलो दोस्तों, हम हैं आपकी मिस प्रिया बुंदेली। दोस्तों, आप लोगन हाँ जे वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और ऐसी ना भग जाइयो, वीडियो हाँ लाइक और चैनल हाँ सब्सक्राइब जरूर करके जाइयो, और वीडियो में कौन सा पार्ट अच्छो लगो जो भी बताइयो कमेंट में, और अपना अपना ख्याल रखियो। तो का होगी, दो जने तो हैं अपन। हाँ, सुई में है ना, एक ही लड्डू आवन ना, वो मोय खा लेने। हाँ, तो जरा तैं खा लीजिए। मैं जो कहती, हैप्पी नई साल। तुम्हें भी बाबू, तुम्हें भी नई साल मुबारक। क्या नहीं जाना है? ये रोक लो, ये समझा दो, ठीक है? बहुत मोह चल रहा है। सास के अब ते ढुक जाए, मैं हाथन उसे नहीं, हम कछु कह लेंगे, शायद तो एक गोड़े टोड़ा हम। अरे लुआ जा, पैसे भी चाहिए। 1 घंटा सुन में लगो मैं बहू की गाय, तू पीछू। पैसे दे दोगे, मैं लुआ जाऊँ। मोला के दे, कौन मैं तो खाएंगे कमाऊ। गू खास का सास के गाऊँ।